ओम शांति 9/7/2022 प्रातः मुरली बाप दादा मधुबन। मिठे बच्चे, तुमको एकमात्र शिव बाबा को ही याद करने को हेब, कौनसी देहधारी को नुहे। ज्ञान व्यतीत कौनसी भी व्यर्थ कथा ना शुणिबार अछि ना शुणाइबार अछि। तुमको एकमात्र शिव बाबा को ही याद करने को हेब, कौनसी देहधारी को नुहे। ज्ञान व्यतीत कौनसी भी व्यर्थ कथा ना शुणिबार अछि ना शुणाइबार अछि। प्रश्न, बाबा समस्त पिलामानंकु केउं प्रकार सावधानी देउछंती? बाबा समस्त पिलामानंकु केउं प्रकार सावधानी देउछंती? उत्तर, पिलामाने जदि तुमे बाबांकर होइछ तेबे ईश्वरीय पिलादिन को केबे भी भूली जाओ नाही। कौनसी विकर्म करिबार नाही। बाबांक सहित प्रतिज्ञा जेउ करिछ ताकु छाड़िबार नाही। जदि बाबांकु भूलिब तेबे माया तुमको बाबांकु भूलिब तेबे माया तुमर खुशी को छड़ाई नेब। तापरे तुमर बुद्धि अस्थिर रहिब, विचलित रहिब, विकर्म करि चालिब, बुद्धिर ताला बंद होइजिब। सेथिपाई जदि शिव बाबांकर होइछ तेबे ईश्वरीय पिलादिन को सर्वदा मने रख। गीत, बचपन के दिन भूला न देना। ओम शांति। पिलामाने एहार अर्थ बुझिल। पिलामाने सम्मुखरे बसिछंती एवं जानिछंती जे ब्रह्मांक द्वारा वर्षा नेबा पाई आमे तांकर संतान होइछु एवं इए मध्य भल भावरे जानिछंती जे आमे निराकार परमपिता परमात्मांकर अविनाशी संतान अटु। एबे तुमे सम्मुखरे बसिछ। दूररे रहिबा द्वारा केतेक पिला तांकु भूली जाउछंती। मित्र संबंधी गुरु गोसाई आदि को देखुछंती, तेणु एही पिलादिनर कथा को भूली जाउछंती। एठारे जेउ माने सम्मुखरे बसिछंती सेमाने तो भूलु नथिबे। अविनाशी शिव बाबांक ठारू आमे स्वर्गर वर्षा नेउछु। एहा तो बहुत खुशीर कथा ना। आमको पुणी थरे स्वर्गर मालिक करिबा पाई शिव बाबा बा निजर करिछंती। आमे मालिक थिलु, किंतु पुनर्जन्म नेई नेई एबे नरकर मालिक होइछु। पुणी आमे स्वर्गर मालिक हेबु। तुमे जानिछ शिव बाबा जिए कि निराकार अटंती, सिए एही शरीर रे प्रवेश करुछंती। सिए आमको श्रीमत देउछंती जे निराकार शिव बाबांकु मने पकाओ। एकथा सबु आत्मा को कहुछंती, काहेकि ना सिए समस्तंकर मुक्तिदाता अटंती। लिबरेटर अर्थ हेला सद्गति दाता। सिए मनुष्य मानकर ही सद्गति करिवे। जीव जंतुंकर तो कथा नाही। से मनुष्य मानकर ही मुक्तिदाता पथ प्रदर्शक अटंती। तांकु ज्ञानर सागर, आनंदर सागर बोली कहुछंती। एठारे तुमे सम्मुखरे बसिछ, तेणु तुमर निशा चढ़ुची। बाबा जानिछंती जे घर को जीवा द्वारा तुमे भूली जाउछ। माया भूलाई देउछि। एठारे तुम बुद्धि रे कौनसी साधु संत गुरु बा लौकिक संबंधी नाहंती। एबे तुमर पारलौकिक संबंध रहिछि। शिव बाबा
ଏହାଙ୍କ ଶରୀରରେ ପ୍ରବେଶ କରି ଆମକୁ ସ୍ୱର୍ଗର ବର୍ଷା ଦେଉଛନ୍ତି। ନିରାକାରଙ୍କୁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ସାକାରରେ ଆସିବାକୁ ପଡ଼ିବ। ବାବା କହୁଛନ୍ତି ଯେ ମୋ ଠାରୁ ବହୁତ ଦିନରୁ ଅଲଗା ହୋଇଯାଇଥିବା ପିଲାମାନେ ତୁମେ ପୁଣି ଥରେ ସ୍ୱର୍ଗର ବର୍ଷା ନେବା ପାଇଁ ଆସିଛ। ପଚରା ମଧ୍ୟ ଯାଉଛି ଯେ ଶିବ ବାବା ସହିତ ତୁମର କ'ଣ ସମ୍ବନ୍ଧ ରହିଛି? ତୁମେ କହିବ ଆମେ ତାଙ୍କର ଅବିନାଶୀ ସନ୍ତାନ ଅଟୁ, ପୁଣି ପ୍ରଜାପିତା ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ସାକାରୀ ସନ୍ତାନ ଅଟୁ। କାହିଁକି ନା ତୁମେ ପୁନର୍ଜନ୍ମ ନେଇ ଚାଲିଛ। ପର ଜନ୍ମରେ ତ ସମସ୍ତେ ସନ୍ତାନ ହେବେ ନାହିଁ। ତେଣୁ ପିଲାଦିନର ଏହି କଥା ଭୁଲିଯାଅ ନାହିଁ। ଆମେ ଶିବ ବାବାଙ୍କର ନାତି ନାତୁଣୀ ଅଥବା ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ସନ୍ତାନ ଅଟୁ। ଏଠାକୁ ତୁମେ ଆସୁଛ ପୁଣି ଥରେ ସ୍ୱର୍ଗର ବର୍ଷା ନେବା ପାଇଁ। ଏବେ ତୁମେ ନରକରେ ଅଛ, ତୁମେ ଏବେ ସଙ୍ଗମରେ ଅଛ। ଏହା କେତେ ସହଜ କଥା। ବୁଢ଼ୀ ମାତାମାନେ ମଧ୍ୟ ଧାରଣ କରିପାରିବେ। ଏହା ଭୁଲିବା ଉଚିତ ନୁହେଁ। କିନ୍ତୁ ବହୁତ ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ବାହାରକୁ ଯିବା ଦ୍ୱାରା ଭୁଲି ଯାଉଛନ୍ତି। ସାରାଦିନ ଭୁଲି ଯାଉଛନ୍ତି, ତେଣୁ ସେହି ଖୁସି ରହୁନାହିଁ। ପୁଣି କହୁଛନ୍ତି ବାବା ଜଣା ନାହିଁ କ'ଣ ହେଉଛି। ବାସ୍ତବରେ ପିଲାମାନଙ୍କର ତ ଅସରନ୍ତି ଖୁସି ରହିବା ଦରକାର। ବାବା ଆମକୁ ସ୍ୱର୍ଗର ମାଲିକ କରାଉଛନ୍ତି। ଆଉ ଆମର କ'ଣ ଦରକାର? ବାବାଙ୍କୁ ଭୁଲିବା କାରଣରୁ ତୁମେ ବିଚଳିତ ହେଉଛ, ଅସ୍ଥିର ହେଉଛ ଏବଂ ବିକର୍ମ କରୁଛ। ଇଏ କୌଣସି ଗୁରୁ ଆଦି ନୁହନ୍ତି, ଇଏ ସତ୍ୟ ପିତା ଅଟନ୍ତି। ବାବା ବସି ପିଲାମାନଙ୍କୁ ବୁଝାଉଛନ୍ତି ତୁମେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଶିବ ବାବାଙ୍କର ସନ୍ତାନ ହୋଇଛ। ସିଏ ବି ବାବା ଅଟନ୍ତି, ଇଏ ବି ବାବା ଅଟନ୍ତି। ଏତେ ବ୍ରହ୍ମା କୁମାର କୁମାରୀମାନେ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ବର୍ଷା କେଉଁଠାରୁ ମିଳୁଛି? ଶିବ ବାବାଙ୍କ ଠାରୁ। ସିଏ ତ ହେଉଛନ୍ତି ନୂଆ ଦୁନିଆର ରଚୟିତା। ତୁମେ ଏବେ ଏଭଳି ବାପ ଦାଦାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ବସିଛ, ସେଥିପାଇଁ ବାବା ବୁଝାଉଛନ୍ତି ଯେ ପିଲାମାନେ କୌଣସି ବିକର୍ମ କର ନାହିଁ। ନୂଆ କେହି ଆସିଲେ ତାଙ୍କୁ କହିବେ ଆଚ୍ଛା ଆଜି ପ୍ରତିଜ୍ଞା କର ମୋତେ କେବେ ଭୁଲିବ ନାହିଁ। ମାୟା ତୁମକୁ ବାରମ୍ବାର ଭୁଲାଇବ। ସେଥିପାଇଁ ବାବା ବୁଝାଉଛନ୍ତି, ସାବଧାନ କରାଉଛନ୍ତି। ମୁରଲୀରୁ ମଧ୍ୟ ସବୁ ପିଲାମାନେ ଶୁଣିବେ, ବୁଝିବେ ଯେ ବାବା ମଧୁବନରେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଏପରି ବସି ବୁଝାଉଛନ୍ତି। ତୁମେ ଜାଣିଛ ଯେ ଏହି ପିଲାଦିନକୁ ମାୟା ବାରମ୍ବାର ଭୁଲାଇ ଦେଉଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ବୁଦ୍ଧିର ତାଲା ବିଲକୁଲ ବନ୍ଦ ହୋଇଯାଉଛି। ଆତ୍ମାକୁ ଯେବେ ଅତୀନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖ ମିଳିଥାଏ ତେବେ ଖୁସି ହୋଇଥାଏ। ଏବେ ବାବା ମୋତେ ମିଳିଛନ୍ତି। ବାବା ସବୁ ଦୁଃଖରୁ ମୁକ୍ତ କରୁଛନ୍ତି। କାହିଁକି ନା ସିଏ ସୁଖଦାତା ଅଟନ୍ତି। ସବୁ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କର ସିଏ ମୁକ୍ତିଦାତା ଅଟନ୍ତି। ଏପରି ନୁହେଁ ଯେ ତୁମେ କୌଣସି 84 ଲକ୍ଷ ଜନ୍ମ ଭୋଗ କରି ଆସିଛ। ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଜନ୍ମର କଥା ହିଁ ନାହିଁ। ଏହା ତ 84 ଜନ୍ମର ଚକ୍ର ଅଟେ। ତୁମେ ଜାଣିଛ ଯେ 5000 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଆମର ରାଜ୍ୟ ଥିଲା। ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ବଂଶର 3000 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ସ୍ୱର୍ଗ ଥିଲା। ପୁଣି ନରକ କିପରି ହେଲା ଏକଥା କେହି ବି ଜାଣିନାହାନ୍ତି। ବାବା ବସି ଭଲ ଭାବରେ ବୁଝାଉଛନ୍ତି। ଶାସ୍ତ୍ରରେ ଏଥିରେ ଶାସ୍ତ୍ର ଆଦିର କୌଣସି କଥା ନାହିଁ। ଯଦି ଏହା ଭୁଲ ବୋଲି ଭାବୁଛ,
ସନ୍ଦେହ ଆସୁଛି ତେବେ ପଳାଇ ଯାଅ। ଆରେ ଶିବ ବାବା ତୁମର ପିତା ଅଟନ୍ତି, ବ୍ରହ୍ମା ମଧ୍ୟ ତୁମର ପିତା ଅଟନ୍ତି। ଶିବ ବାବା କହୁଛନ୍ତି, ମୁଁ ଏହି ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଶରୀରରେ ପ୍ରବେଶ କରି ଏହାକୁ ସନ୍ତାନ କରୁଛି, ପୁଣି ଏହାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଅନ୍ୟ ପିଲାମାନଙ୍କୁ ପୋଷ୍ୟ କରୁଛି, ସେମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦେଇ ପୁଣି ସ୍ୱର୍ଗର ମାଲିକ କରୁଛି। ଏମାନେ ସ୍ୱର୍ଗର ମାଲିକ ଥିଲେ, ଏବେ ନରକର ମାଲିକ ଅଟନ୍ତି। ତୁମେ ଦେଖୁଛ ଆମେ ବାବାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ବସିଛୁ। ଆମେ ପିଲାମାନେ ଜେଜେ ବାପାଙ୍କର ବର୍ଷାର ଅଧିକାରୀ ଅଟୁ। ତେଣୁ ପବିତ୍ର ନିଶ୍ଚିନ୍ତ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ପବିତ୍ର ହେବା ବିନା ଆତ୍ମା ଉଡ଼ିପାରିବ ନାହିଁ। ଏସବୁ କାହାଣୀ କହି ଦେଉଛନ୍ତି। ଅମୁକ ନିର୍ବାଣ ଧାମକୁ ଚାଲିଗଲା ଅଥବା ଜ୍ୟୋତି ଜ୍ୟୋତିରେ ଲୀନ ହୋଇଗଲା, କିନ୍ତୁ କେହି ଜଣେ ହେଲେ ବି ଯାଉନାହାନ୍ତି। ଯେତେ ବି ଅଭିନେତା ଅଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ ଏହିଠାରେ ହିଁ ହାଜିର ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିନାଶ ଆରମ୍ଭ ନ ହୋଇଛି, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହାଜିର ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ସେଠାରୁ ଆତ୍ମାମାନେ ରାଜତ୍ୱ ସ୍ଥାପନ ହୋଇଯିବେ। ବାବା କହିଲେ ଯେ ସେଠାରୁ ଆତ୍ମାମାନେ ଆସିବାରେ ଲାଗିଛନ୍ତି। ଯେବେ ସେଠାରୁ ଆସିବା ବନ୍ଦ ହୋଇଯିବ, ତେବେ ଯାଇ ଲଢ଼ାଇ ଲାଗିବ ଏବଂ ତୁମର ରାଜତ୍ୱ ସ୍ଥାପନ ହୋଇଯିବ। ଆଉ ସେଠାରୁ ମଧ୍ୟ ସମସ୍ତେ ଆସିଯାଇଥାନ୍ତି। ଏସବୁ କଥା ବାବା ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ବୁଝାଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ତୁମେ ଭୁଲି ଯାଉଛ। କେତେକ ପୁଣି ଛାଡ଼ପତ୍ର ଦେଇଦେଲେ। ଭଲ ଭଲ ପିଲା ଯେଉଁମାନେ କି ବାବାଙ୍କ ଉପରେ ସମର୍ପଣ ହୋଇଯାଉଥିଲେ, ଏଠାରୁ ଯେବେ ଯାଉଥିଲେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଯାଉଥିଲେ। ସେଠାକୁ ଯିବା ଦ୍ୱାରା ନରକବାସୀମାନଙ୍କର ସଙ୍ଗ ମିଳିବା ଦ୍ୱାରା ସବୁକିଛି ଭୁଲିଯାଆନ୍ତି। ବାବା ସାବଧାନ କରାଉଛନ୍ତି ଯେ ପିଲାମାନେ ଏହି ପିଲାଦିନକୁ କେବେ ଭୁଲିବ ନାହିଁ। ତୁମକୁ ତ ଏକମାତ୍ର ଶିବ ବାବାଙ୍କୁ ହିଁ ମନେ ପକାଇବାକୁ ହେବ। କୌଣସି ବି ଗୁରୁ ଗୋସାଇଁ ଆଦିଙ୍କର ଫଟୋ ମଧ୍ୟ ରଖିବାର ନାହିଁ। ନିରାକାର ଶିବ ବାବାଙ୍କର ଫଟୋ ତ ବାହାରି ପାରିବ ନାହିଁ। ତୁମ ପିଲାମାନଙ୍କୁ ବାବା ଏବେ ଭଲ କର୍ମ କରିବା ଶିଖାଉଛନ୍ତି। ଏହିପରି ଭଲ କର୍ମ ଆଉ କେହି ଶିଖାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ତୁମେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହେବାକୁ ଯାଉଛ। ଯେବେ ଶରୀର ଛାଡ଼ିବ, ତେବେ ବି ଯାଇ ଉଚ୍ଚ ସେବା ହିଁ କରିବ। କାହିଁକି ନା ତୁମର ଉନ୍ନତିର କଳା ଅଟେ। ପୁଣି ଯିଏ ଯେତେ ପୁରୁଷାର୍ଥ କରିପାରିବେ। ତଥାପି ବାବା କହୁଛନ୍ତି, ଏଠାରେ ତୁମେ ସମ୍ମୁଖରେ ବସିଛ, ଏଠାରେ ଶୁଣୁଛ, ମନେ ରହୁଛି, ପୁଣି ବାହାରକୁ ଯିବା ଦ୍ୱାରା ତୁରନ୍ତ ଭୁଲି ଯାଉଛ। ଏପରି ବି ଅଛନ୍ତି ଯିଏକି ପରସ୍ପରର ମଧ୍ୟରେ ପରଚିନ୍ତନ, ପରଦର୍ଶନ, ଓଲଟା ସିଧା କଥା ଶୁଣି ଅନ୍ୟକୁ ଶୁଣାଇଥାନ୍ତି। ଜ୍ଞାନ ନାହିଁ, ତେଣୁ ଜଣେ ଅନ୍ୟ ଜଣକୁ ବ୍ୟର୍ଥ କଥା ଶୁଣାଇ ମୁଣ୍ଡ ଖରାପ କରିଥାନ୍ତି। ବାବା ଆମକୁ ନେବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି। ବାବା କହୁଛନ୍ତି, ପିଲାମାନେ ମୋତେ ମନେ ପକାଅ, ତେବେ ବହୁତ ଉଚ୍ଚ ପଦ ପାଇବ। ସେଥିପାଇଁ ଜ୍ଞାନ ବ୍ୟତୀତ ଆଉ କାହାର ବି ଗ୍ଲାନି ଆଦି ଓଲଟା ସିଧା କଥା ଶୁଣ ନାହିଁ। ବାବାଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗୀୟ ଈଶ୍ୱରୀୟ ପିତା ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ସିଏ ସ୍ୱର୍ଗ ସ୍ଥାପନା କର୍ତ୍ତା, ବିଶ୍ୱର ଈଶ୍ୱରୀୟ ପିତା, ସବୁ ମନୁଷ୍ୟ ମାତ୍ରଙ୍କର ପିତା, ଏକମାତ୍ର ନିରାକାର ହିଁ ଅଟନ୍ତି। ତୁମେ ଗୋଟିଏ ଧର୍ମର ଅଟ, ଯେ କି ବ୍ରହ୍ମା କୁମାର କୁମାରୀ ହୋଇଛ। ପଛରେ ପୁଣି
अन्य सबु धर्मर वृद्धि हो जाई थाए। सत्य जुगरे केवल देवी देवता धर्म रहिबो, सबु पवित्र हेबे, तापरे पुणी इस्लामी धर्म आसीबे। सेमानंकर चेहरा बिल्कुल अलगा। बौद्धी मानंकर चेहरा देख किपरि। सबु धर्म बालांकर चेहरा अलगा अलगा। एबे तो अनेक धर्मर विनाश एवं गोटिए धर्मर स्थापना हेउछि। तुमे पतितरु पावन हेउछ। मने रख, तुमरा शत्रु माया बहुत चतुर अटे। ज्ञान बिना कौनसी व्यर्थ कथा शुणिबा द्वारा विमुख होई शोक बटिका को चलीजिब। बाबा बारंबार बुझाउछंती, बाबांकर वर्षा पाइबार जुक्ति बताइबा एहा ही तुमरा कर्तव्य अटे। बाबा बुझाइथिले जे तुमरा परमपिता परमात्मा का सहित कौन संबंध रहिछि। एही बोर्ड लगाई दियो। बहुत भल लेखा हेबा दरकार। ब्रह्मा कुमारी मानंकर नाम शुणिबा मात्रे ही डरुछंती, तेणु आहुरी जुक्तिर सहित लेखा जाउछि। जेबे बोर्ड पढ़िबे तेबे बाप दादांकर परिचय मिलिजिब। निश्चिंत साकार द्वारा ही वर्षा मिलिब। शिवबाबा हेउछंती स्वर्गर स्थापना करिला बाला। मुसलमाने कहुछंती बहिस्थ स्थापन करिला बाला। एबे तुमे तांकर संतान होइछ। एपरि बाबांकु भूल नाही। माया केते शक्तिशाली अटे। तेणु बाबा कहउछंती एही पिला दिन को भूली जीव नाही। समस्ते तो संतान अटंती ना। जदिओ जेते बड़ लोक होई थाउ, तेबे भी बाबा बोली कहिबे। माया तुमर बहुत बड़ शत्रु अटे। बाबा बुझाउछंती तुमे परस्पर मध्यरे फालतू कथा हुआ नाही। तुमे मम्मा बाबा कहुछ, तेणु तांकु अनुकरण करी उच्च पद पाओ। गेल्हा पिला माने मोते मने पकाओ, तेबे विकर्मर बोझ ओल्हाई जीव, नचेत भोग करिबाकु पड़िब। पुणी सेही समयरे बहुत अनुभव हेब। अंतिम समयरे एपरि अनुभव करिबे जे जेपरि बहुत समयरु कर्मफल भोगुछंती। हिसाब किताब जेपरि चुक्त हेउछि, तापरे जाई घर को जिबे। सेही सबु साक्षात्कार होई चलिब। अच्छा, मीठा मीठा शिकिले अधे संतान मानक प्रति मात पिता बाप दादांकर मधुर स्नेह भरा स्मृति एवं सुप्रभात। आत्मिक पितांकर आत्मिक संतान मानकु नमस्ते। आत्मिक संतान मानकर आत्मिक पितांकु स्नेह भरा स्मृति एवं सुप्रभात। नमस्ते नमस्ते नमस्ते। धारणा पाई मुख्य सार। नंबर 1, संग दोषरे आसी ईश्वरीय पिलादिन को भूलिबार नाही। परस्पर मध्यरे केबे भी कौनसी व्यर्थ बा ओलटा सीधा कथा शुणिबार नाही बा काहाकु शुणाइबार नाही। केवल ज्ञानर ही कथावार्ता हेबार अछि। संग दोषरे आसी ईश्वरीय पिलादिन को भूलिबार नाही। परस्पर मध्यरे केबे भी कौनसी व्यर्थ बा ओलटा सीधा कथा शुणिबार नाही बा काहाकु शुणाइबार नाही। केवल ज्ञानर ही कथावार्ता हेबार अछि। पॉइंट 2, प्रत्येकंकु बाबांक ठारु वर्षा नेबार उपाय बताइबाकु हेबो। मम्मा बाबांकु पूरा पूरा अनुकरण करी उच्च पदर अधिकारी नेबाकु हेबो। बाबांकर याद द्वारा
विकर्मर बोझ को समाप्त करने को हेब। प्रत्येकଙ୍କୁ बाबांक ठारू वर्षा नेबार उपाय बताइबा को हेब। मम्मा बाबांकु पूरा पूरा अनुकरण करी उच्च पदर अधिकार नेबाकु हेब। बाबांकर याद द्वारा विकर्मर बोझ को समाप्त करने हेब। वरदान समयर ज्ञान को स्मृति रे रखी समस्त प्रश्न गुड़ी को समाप्त करुथिबा स्वदर्शन चक्रधारी हुआ। समयर ज्ञान को स्मृति रे रखी समस्त प्रश्न गुड़ी को समाप्त करुथिबा स्वदर्शन चक्रधारी हुआ। जेउ स्वदर्शन चक्रधारी पिला माने स्व को दर्शन करि नेइछंती अर्थात निज को जानी जाइछंती सेमाने सृष्टि चक्र को मध्य भल भावरे दर्शन करि नेइछंती। सृष्टि चक्रर अर्थात ड्रामार रहस्य को जानिथिबा आत्मा माने सर्वदा खुशी रे ही रही थांती। सेमानक भितरे केबे हेले काहींकी कणर प्रश्न उठी पारिब नाही, कारण एही सृष्टि नाटकरे सेमाने निजे मध्य कल्याणकारी अटंती एवं समय मध्य कल्याणकारी अटे। जे माने सर्वदा निजको ही देखी थांती एवं स्वदर्शन चक्रधारी होई रही थांती सेमाने सहज भावरे आगको बढ़ी चली थांती। स्लोगान जदि अनेक आत्मा मानकर प्रकृत सेवा करिबा को चाहुछ तेबे शुभ चिंतक हुआ। जदि अनेक आत्मा मानकर प्रकृत सेवा करिबा को चाहुछ तेबे शुभ चिंतक हुआ। मातेश्वरींकर अमूल्य महावाक्य ज्ञान जोग एवं धारणा एही तीनोटी कथा उपरे जेते ध्यान देव सेते उन्नति होई चलिब। ए सब कथा को वास्तव जीवन रे धारण करिबाकु हेब। एही अविनाशी ईश्वरीय ज्ञानर प्रालब्ध आधार रे अविनाशी सुखर शांति प्राप्ति होई थाए, जहाकु देवताई सुख कुहा जाउछि। वास्तव रे देवता मानकर बहुत सुखी जीवन थिला। एपरि नुहे जेतेबेले सेही ब्राह्मण माने थिले सेमाने शास्त्र अध्ययन करुथिले। सेमानंकु तो सोम गीतार भगवानकर सहारा मिलिथिला। तेबे आमे माने काहींकी मनुष्य द्वारा रचित शास्त्र को अनुकरण करिबा। एहा वास्तव रे ईश्वरीय सुखर अनुभव हेउछि। आमे माने एही दुखर दुनियारू निवृत्त होई सुखर दुनिया को आसी जाइछु। दुखर समय एबे चाली गला। प्रथमे आमे माने सुखर दुनिया रे थिले, किंतु सेही समय मध्य चाली गला, पुणी दुखर समय आसिला। एबे पुणी सेही सुखर दुनिया को जीवा जेउठी 21 जन्म पर्यंत सुख रहिब, जल्दी दुख आसिब नाही। धीरे धीरे तळको खसिबा आरंभ हेब। एही दुखर दुनिया सदाकाल पाई विदाय नेबाकु जाउछि। एबे तो सर्वदा सच्चा अतीन्द्रिय सुखरे रहिबा आवश्यक। जदिओ मायार अनेक विघ्न पड़ुछि, तथापि जेउमानंकर संपूर्ण निश्चय रहिछि जे एही पुरुणा दुनिया समाप्त हेबाकु जाउछि, सेमानंक पाखकु दुखर चिन्ह मध्य आसी पारिब नाही। यदि दुखर चिन्ह रहुछि तेबे बुझिबाकु हेब जे केउठी ना केउठी विस्मृति निश्चिंत होइछि। तेबे एही ईश्वरीय ज्ञान केवल शुणिबा एवं शुणाइबा पाई नुहे, परंतु ताहा जीवन रे धारण करी निजर परिवर्तन आनिबा दरकार। एबे
ଆପଣଙ୍କୁ ଯଥାର୍ଥ ମାର୍ଗ ମିଳିଛି। ବାକି ଏଭଳି ଭାବ ନାହିଁ ଯେ ଆମକୁ ପରମାତ୍ମାଙ୍କର କୋଳ ମିଳିଯାଇଛି। ବାସ୍ କେବଳ ଏତିକି କରିଲେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ପୁରୁଷାର୍ଥର ମାର୍ଗଦର୍ଶନ ପାଇଁ ଆମକୁ ପରମାତ୍ମା ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଛି। ଏବେ ସେହି ମାର୍ଗରେ ଚାଲି ଈଶ୍ୱରୀୟ ଜୀବନ ଗଢ଼ିବା ହିଁ ବାସ୍ତବ ସୁଖ ଅଟେ। ଅନେକ ମନୁଷ୍ୟ ଏହି ପ୍ରଶ୍ନ କରନ୍ତି ଯେ ଯଦି ଆତ୍ମା ଏବଂ ପରମାତ୍ମା ଉଭୟ ଅନାଦି ତେବେ ପରମାତ୍ମାକୁ କାହିଁକି ରଚୟିତା କୁହାଯାଉଛି? ପରମାତ୍ମାକୁ ପିତା ଏବଂ ଆତ୍ମାକୁ ସନ୍ତାନ ବୋଲି କାହିଁକି କୁହାଯାଉଛି? ତେଣୁ ଏହି ବିଷୟ ଉପରେ ବାବା ଆମମାନଙ୍କୁ ବୁଝାଇଛନ୍ତି ଯେ ପରମାତ୍ମା ମଧ୍ୟ ଅନାଦି ଏକଥା ସାରା ଦୁନିଆ ଅବଶ୍ୟ ମାନୁଛି। ସେଥିପାଇଁ ଏହି ପ୍ରଶ୍ନ ଉଠିପାରିବ ନାହିଁ ଯେ ପରମାତ୍ମାଙ୍କୁ କିଏ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି? ନା ସେହିପରି ଆତ୍ମା ମଧ୍ୟ ଅନାଦି ଏବଂ ଅବିନାଶୀ। କିନ୍ତୁ ମନୁଷ୍ୟମାନେ ଡାକୁଛନ୍ତି ଯେ ଆତ୍ମା ପରମାତ୍ମାଙ୍କର ଅଂଶ। ତେବେ ଆତ୍ମା ମଧ୍ୟ ପରମାତ୍ମା ହୋଇଗଲା। ଏହି ଦୃଷ୍ଟିରୁ ଅନାଦି ବୋଲି ଭାବୁଛନ୍ତି। ତେବେ ଏସବୁ ତ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କର ମତ। କିନ୍ତୁ ସ୍ୱୟଂ ପରମପିତା ପରମାତ୍ମା ଆମମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ପରମାତ୍ମା ଆମର ପିତା ଏବଂ ଆମେ ଆତ୍ମାମାନେ ତାଙ୍କର ସନ୍ତାନ। ପ୍ରଥମେ ପିତା ଏବଂ ପରେ ସନ୍ତାନ ସୃଷ୍ଟି ହୁଅନ୍ତି। ଯଦିଓ ଉଭୟ ଅନାଦି କିନ୍ତୁ ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ନିଜର ସନ୍ତାନ କରି ସମ୍ପତ୍ତିର ଅଧିକାରୀ କରିବାର ପାଠ ପରମପିତା ପରମାତ୍ମାଙ୍କର। ଆମେମାନେ ବାବାଙ୍କ ଠାରୁ ପବିତ୍ରତା, ସୁଖ ଏବଂ ଶାନ୍ତିର ବର୍ଷା ନେଉଛୁ। କାରଣ ଆତ୍ମାମାନେ ହିଁ ସେହି ସୁଖ, ଶାନ୍ତି ଏବଂ ପବିତ୍ରତାର ସମ୍ପତ୍ତିକୁ ହରାଇଛନ୍ତି। ତେଣୁ ତାଙ୍କୁ ହିଁ ପୁଣି ଥରେ ନେବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହି ଦୃଷ୍ଟିରୁ ସିଏ ଆମର ପିତା ଏବଂ ଆମେମାନେ ତାଙ୍କର ସନ୍ତାନ ଅଟୁ। ବାକି ପରମାତ୍ମା ତ ପିତା ଅଟନ୍ତି। ସେ ସ୍ୱୟଂ ସୁଖ ଶାନ୍ତିର ସାଗର। ତାଙ୍କଠାରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜ୍ଞାନ ରହିଛି। ସିଏ ଦାତା। ତେଣୁ ଏହି ଦୃଷ୍ଟିରୁ ମଧ୍ୟ ସିଏ ଆମର ପିତା। ଯେହେତୁ ଆମେ ତାଙ୍କୁ ପିତା ବୋଲି କହୁଛୁ ତେବେ ତାଙ୍କର ସନ୍ତାନ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଥିବେ। ଯଦି ପରମାତ୍ମା ନଥାନ୍ତେ ତେବେ ଦାତା କିଏ ହେବେ? ଯେହେତୁ ପରମାତ୍ମା ଦାତା ଅଟନ୍ତି ତେଣୁ ଆମେ ସମସ୍ତେ ଗ୍ରହୀତା ହୋଇଛୁ। ତେବେ ଉଭୟଙ୍କର ଅଭିନୟ ଅଲଗା ଅଲଗା। ଯଦିଓ ଆତ୍ମା ଏବଂ ପରମାତ୍ମାଙ୍କର ରୂପ ଏକା ପ୍ରକାରର କିନ୍ତୁ ପରମାତ୍ମାକୁ ଜ୍ଞାନର ସାଗର ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ତାଙ୍କୁ ରଚୟିତାର ପାଠ ମିଳିଛି। ଆତ୍ମାମାନେ ତାଙ୍କର ରଚନା ଅଟନ୍ତି। ଆଚ୍ଛା, ଓମ୍ ଶାନ୍ତି।